सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। नया साल लोग अपन अपन ढंग से मनौलक। आपदा प्रबंधन प्राधिकारिणी के कैलेंडर के लोकार्पण मुख्यमंत्री नीतीश कुमार कैलका। बिहार के 26 जिला में पहुंचल कोरोना। कल नया साल पर संक्रमित 281 गो भेटैलन। बिहार में जीविका दीदी सभे कैलन 1450 करोड़ के बचत। देश भर में क्रिप्टो करेंसी एक्सचेंज पर छापा मारल जा रहा है। सूबा के 83 लाख किसान के खाता में प्रधानमंत्री किसान निधि के पैसा कल गेल। हरियाणा के भिवानी में दरकल पहाड़, 4 आदमी के मौत के है खबर तक कितने लोग अभियो पहाड़ के नीचे दबल हत। तमिलनाडु के विरुधुनगर में एगो पटाखा फैक्ट्री में आग लगे से 4 मजदूर के मौत हो गए। नवगछिया में गेटमैन रेल फाटक न उठौलक तब बदमाश लोग ओकरा मार दिलक गोली। चीन निकारागुआ में दूतावास खोलल। जापान में पत्नी पावे लेल लैकन कर रहलन है कोचिंग, सीख रहलन है मानसिक परेशानी से जूझे के तरीका। सऊदी अरब के राजदूत बिन सईद अल मलिक के सामने पाकिस्तानी विदेश मंत्री शाह महमूद कुरैशी गोड़ पर गोड़ चढ़ा के बैठलन, जे चर्चा के विषय बन गए। गया जी में तेजी से फैल रहा है कोरोना, आंकड़ा 206 के पार पहुंचल। मगध प्रमंडल में जब्त 97% दारू नष्ट कर देवल गेल। नया साल पर शहीद भगत सिंह युद्ध परिवार के 9 सदस्य कैलन रक्तदान। वजीरगंज के धानधर में अपराधी पेट्रोल छीट के मैजिक वाहन फूक दिलन। और अब कुछ खेल के समाचार। डेवोन कॉनवे के शतक से न्यूजीलैंड बांग्लादेश के खिलाफ बनौलक 258 रन। एटीपी कप में स्पेन और अर्जेंटीना जीत के साथे शुरुआत कैलन। दक्षिण अफ्रीका के साथे भारत के दूसर का टेस्ट कल से। वेस्ट इंडीज टीम के कमान किरोन पोलार्ड के हाथ में। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि बिहार में हफ्ता भर शीतलहर चलत, पूरा हफ्ता पड़ सका है कनकनी। ठंडा से बचते, कोरोना से बचे लेल मुंह नाक पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते। चली चलित एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।